जी तो ऐसा करे है, आज टेटुआ दाब दूं अर पाप धो दूं अपने सारे। नहीं, वोटी बांध दे। मैं मेरे घर ने चक्रव्यूह क्यों बताऊं? क्योंकि इस घर में सारे कौरव बड़ रहे हैं, पांडव कोई नहीं है। ते न्यू कहा कर, सोने के स्याही लांती है ना, कई बार सोचा कर आदमी, अर ना लाग्या कर सोने के स्याही कदे भी। किसी बात कहण लाग रही है माँ? कोई भी लेडीज अपनी इज्जत खुद उछालेगी। खुद उछालेगी। या थाने तहसील की धमकी देण लागी। पहले एक बार इसका सुभाव तो देखे। के सोचण लाग रही है? के सोचूं थी? तेरे की तरियां धक्के खांती ना हांडती मैं, अक ले है इस लठोणी ले, अर ले कट जा घर तै बाहर तड़के तड़के। अरे बावली, किसी बात करण लाग रही है? सवेरे पहले लाठी लेके मैं बेकाम लिकड़्या हूँ, डांगरां ने पाणी प्या के ले आया हूँ, घेरां बांध आया। तेरे तो सारी न्यूए रह जा है, अक यो किम्मे कोनी करदा। बुढ़ापे में इतना कर दूँ, बहुत हो गया है। बहुत तावळा बुढ़ापा आया तेरे में तै। अर डांगरां ने बांध आया, के तने छान पटक दी? दुनिया के लोग इतना काम करे हैं, तू मड़ा है करते एक साथ। बुढ़ापा, बुढ़ापा खावे जब बुढ़ापा कोनी आंदा तेरे में। खाण ने मैं के पाँच सेर खाऊं हूँ, दो टिकड़े खाऊं हूँ, और वो भी डाट मार के थ्यावे हैं। एक बात बताऊं, घणा नहीं तो थोड़ा बहुत तो भगवान तै डर ले। आखिर मैं तेरा धणी हूँ, न्यू ना बोल्या कर। हो रहा धणी धणी, अर क्यां तै डर ल्यूं? काम करूं हूँ। हाँ, काम तो सारा तू ए करे है, और तो कोई करदा है कोनी। चल, छोड़ इन बातां ने, कोई बात कोनी। काम तन्ने करया, मन्ने करया, मन्ने को था। देख, साल भर का त्योहार आज, इस बात का तो तन्ने ही बेरा है कि बढ़िया खाण का बणा ले। अर वो बाळक सै, तेरा पेट का जाया नहीं, फिर भी सै तो आखिर में तेरा बेटा है, माँ तो सै तू। घणे प्रवचन देण की जरूरत ना है, ठीक सै? ल्याके किसे डंगे ने गेर देगा तो सबने मैं अपना बेटा मान लूं, ठीक सै? उस नाले सूखे जिसे मिल है ना, पेट भरण ने दे रही हूँ ना। स्याणी, एक बात बता, दुनिया कहंदी आई है, अक चाले व्यवहार सर अर खावे त्योहार ने, सुथरा लाग्या करे है माणस। है ना? फिर हम तो खावाएंगे, पर न्यू सब तै कित्ता होवे। एक बात तो, सारा कुणबा तो मिठाई खाओगा, अर एक वो बाळक मुंह कानी देखेगा, अच्छा लागेगा? भीतर तले उतर जाएगा के? न्यू करे, तने इतनी ए मेर है, तू भी टाल कर दिए, हम खा लेंगे माँ बेटा। अच्छा, अरे किस माटी की बणी है तू? माँ तो ममता का सागर हो है, और उसमें तै जो दो बूंद उस बाळक ने मिल जाएंगी, तो सागर को कोई फर्क ना पड़्या करे। तन्ने तो बहुत आसानी तै कह दी, अक दो बूंद दे दे। दो बूंद पाण ताई भी किस्मत हो अपनी, इसी किस्मत ना लिखवा के आ रहा वो। एक बात बताऊं स्याणी, वो किस्मत लिखवाए कोनी ल्या रहा, मानू हूँ, ऊपरले ने धोखा कर दिया, तू तो समार सके है। एक बात बताऊं तने, जब सारा परिवार चाहवे ने, बोल बतला के टाइम पास करे, तो दुख दूर हो जाया करे माणस के। जब ऊपरले ने लिख दिया, तो मेरे पे ना बदले जा, अर ना मैं बदलूं, ठीक सै? तू क्यों बदलेगी? तेरे ती समझाणा अर ऊँट रेल में बैठाणा एक सी बात है। कदे तो मान लिया कर, अक तेरा धणी के कह, के नहीं कहंदा। अच्छा, इब तू ऊँट के बराबर गिणेगा मन्ने? तू वहाँ बैठ ले उस रेल में, मन्ने जरूरत भी कोनी रे। ना, ठीक कह, ये मेरे तो करम फूटे, मन्ने तो सारा पुआड़ा पाथ्या। जै ये दूसरा प्रथा ना करूँ तो क्यां ने ये दिन देखणे थे मन्ने, अर क्यां ने मेरा बेटा उड़ै काल कोठड़ी में पड़्या पावे। भाज के जा था फेर, अक मैं बड़ी थी तेरे भाज के, जब तो हांडे था सींग तोड़ंता, क्यों करया था प्रथा? हाथ जोड़ूं स्याणी, सवेरे पहले मेरे गळ में ना घालै, कोए टिकड़ा दे तो तेरी सलाह, ना दे तो भूखा बैठा रहूंगा। मैं तन्ने रोटियां ही कोनी कहूँ, बस हाथ जोड़ के एक प्रार्थना है कि उस बाळक का पेट भर दिया कर, तन्ने दुआ देगा वो। तो डट जा, घणे भाषण देण की जरूरत ना। जब बल्ले हर टसवे बाण लाग जाए, उड़ै उसका दुख अर आड़ै तेरा, 24 घंटे दोनों के दोनों पाछा लागे रहे सै। भर दिया कर पेट, खा जा है। अर खाण नै इतना ही देणा चाहिए अक जो हजम हो जा, खा अर छेर दे है। कुण संगवावै उसनै? ठीक सै। सुथरी बोलै है जमा। ले सुथरी, तन्नै बोलणा आवै सुथरा। ना जाणी मन्नै कड़ै बोलणा आवै है। हे भगवान, कौन सा जन्म का बैर उगाण लाग रह्या है? मेरे ख्याल में मन्नै अर मेरे बेटे नै कोई भी तो गलत काम कोनी करया। मैं मानूं हूँ कि मेरे पै हो गया होगा कदे न कदे। अर उस बाळक नै, उसनै तो सारी दुनिया भी देखी भी कोनी। वो तो राजी हो गया था अक मेरै माँ आवै, उसनै के बेरा था अक माँ के रूप में एक, के कहूँ, कह भी कोनी सकता। क्यों, जै किमे अच्छा बुरा भला कह दूंगा तो कोई माँ के नाम पर एक गाळी होगी। अर माँ तो माँ होवै, चाहे आच्छी चाहे न्याऊ किसी हो। बेटा रे, मन्नै माफ कर दिए। गलती होई है तो मेरे पै होई है। मेरी गलती की सजा तन्नै मिलण लाग रही है बेटा। हो सकै तो मन्नै माफ कर। चोट भी लाग गई मेरे। अर जिब ना मेरा ब्याह हो जाऊगा नी, फिर जब मेरी बहू आओगी, अरे गरम गरम रोटी मिला करेंगी। ये के सोचे, पागल हूँ मैं? पागल कोनी। चोट बेरा नी क्यूकर लाग गी या, चोट लाग जावै। देख, देख किसी खाई, यू कह रहे, खा लिया खून। अरे, ए, यू क्या कर रखा है? रे कड्डी बिगाड़ तू, मूत दिया, मूत दिया तूने। अरे ये मोटोड़ का क्या करे था? क्या करे था? भूख लागी थी, खाऊं था। ले, ले, खा था तू, ले, ले, तू इससे जोगा है। हैं? देख क्यूकर पड़ा है टूट टूट कर ने। अरे बता तू, उरे ना, उरे ना एक बार। अरे। ये लतड़ा का देखे। लगे से गोली का। ये लतड़ा देख, तेरा बाप के कब है? वाह, बल्ले, बल्ले। मैं माँ तो जोड़ बारे ना। के कहे तेरा बाप? तन्नै सुथरा दे दूं खाण नै? दे तो दूं, तेरा हजम हो है के? हाँ, हाँ, माँ, हलवा बना। खुआऊं तन्नै हलवा। खीर, खीर भी बनाई है, मैं खा लूंगा। हाँ, तू तो खा ही लेगा। कहे तेरा कर दूं ना, वो खा लिया करे, ना तो ताए दूंगी आड़े तो पकड़ के ने। मर ले परे ने। गंद में हाथ मार के हाथ और भूंडे कर लिए मन्नै तो। माँ, सच्ची में भूख लाग रही है। अरे ना, मेरे चोट भी लाग गई माँ। हांड ले धक्के खाता फिरे, लागी तो शर्म कर मेरे। अरे ये पड़ी है, इन्हां खा ले बोल बाला। इतना इसे मलवे दूंगी, याद रखेगा। हाँ, मैं इन्हें खा लूंगा माँ, तू गुस्सा ना होया कर। इन जोगा भी कोई ना तू, और तू मर जा ना, तेरी रांड कट जा, सारे पाप धू जा। इब तो मेरा ब्याह होगा, मेरे बहू भी आओगी। हाँ, मटना भी मसला जागा तेरे, पीढ़े पे भी बिठा लिए तू, पागल है, पागल है। कूड़ा होगी तेरे, पागल के। पागल कोनी मैं। ना, मंत्र लिखा है तू तो, स्याणा है। बकवास कर रहा। जी तो ऐसा कर रहा है, आज टेटुआ दाब दूं और पाप धो दूं अपने सारे। मैं बत्ती बंद दे। बांध दे इसका पट्टे। खून पी रखा बाप बेटा ने। मरते भी कोने बखत तो पहले कट जा रहा दे। पानी, पानी। मैं देख के इसने और दाब दूं, अर किसे ने कानों कान खबर ना हो। अरे मेरे बावले बेटा, यो काम तो मैं आज तै पहले ना कर दूं, पर हम इसा काम क्यों करां अक म्हारे ऊपर आंगली आवे? ये बच्चा भी के हम अपना तो रहे, इसका ब्याह होना कोनी, जायदाद इसका नाम होनी कोनी, फिर आप क्यों कर रहे हैं इसने? अर क्यों इसने रोटी खुआवां, क्यों इसने पालण लाग रहे हैं? बेटा, शांति कर, सबर का फल मीठा हो है, अर सीळा करके खाणा सीख। इसने शांति ने के आपां फूकां मां, जद आपां ने नू बेरा है, इस जायदाद में तो आपां ने कुछ मिलणा कोनी, अर फिर भी आपां आड़े पड़े हां कुत्ते की ढाल। मेरे बेटा, कुत्ता तो ये रहेंगे, किते तो है ना, मोल की ले देंगे। अर तू उसने अपने कहे में करके परथा हो जाएगा, अर फिर या जमीन सारी तेरे नाम। बोल, बोल। क्यों पागल हो रही है माँ तू? कौन आज के टाइम पर कौन मोल की देगा? अरे कड़े तै ल्यावांगे? अरे पीसे के मारे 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 हांडे हैं लोग। तू तो शांति करके देख, मैं कहण लाग रही, परले पाने में तेरा मौसा है, उस तै कहूंगी। और देख, चट मांडी पट दाल। ऐसा हो जाएगा माँ? कती, तू थोड़ा सा इंतजार कर बेटा, और फिर देख, मैं तेरी माँ हूँ। यो काम तो तू जल्दी कर दे माँ, या जायदाद अपना नाम होगी ना, तो बल्ले बल्ले हो जाएंगे। अरे फिर कौन सही हो, मार देंगे, कड़े दाब आवांगे, कौन पूछणिया? अरे मेरा बाबू, बाबू ना पे जिस तरह चाहे इस तरह चलावांगे। मैं के कहूँ, आपां ने तो कुछ करना है कोन्या, अगली ने लाऊंगी, उससे के हत्था करवा देंगे, अपना नाम ना गवा किते बीच में ही नहीं आ पाता। ऐसा हो जाएगा? पीसे दूंगी, माथे मारूंगी, देख तू, और मैं आज जाऊँ तेरे मौसा धोरे। तू जब माँ यो काम कर दिया तने, मानो वाह, क्या जिसे आ जाएंगे। अरे बेटा, तेरे मारे मरूँ हूँ मैं, और मन्ने क्या किस खातर करना है? बस माँ, तू यो काम कर दे। तो तू चिंता ना कर, मैं जाऊँ। बस मेरी चिंता दूर होगी माँ, इब तो चिंता करो कोई और है। हाँ। सुरेंद्र। हाँ। मैं तो तेरे धोरे एक काम आई थी। बता, के काम आई? मैं न्यू कहूँ थी, तू इतने रिश्ते करवावै है, इतने भले मनावै है, एक अपने संजय नहीं है यो, इसका भी किते सूत बिठवा दे। इस बावले ने कुण ब्याहवैगा? तू तो पागल हो रही है। देख, कुण ब्याहवै बावले ने? तू कहवै ठीक है अपनी जगह, हाँ, हाँ। बावले ने कुण ब्याहवैगा? मानू हूँ, कुण इतनी पढ़ी लिखी सुथरी कित तै आवैगी इसके बावले के, पर इसका भी मतलब काढ़ना हमने, ब्याह करवाना जरूरी है इसका तो। कोई काणी हो, लंगड़ी हो, लुल्ली हो, तू देख दे। हाँ, यो तो काम चल जाएगा। फिर मैं कद न्यू कहूँ तने, घेटी में का पानी दिखे, इसी ल्या के बैठा पीढ़े पे, जिसी भी हो, तू सूत बैठवा दे। बहुत जरूरी है इसका सूत बैठवाना। काली कुली चल जाई, काली? मैं न्यू कहूँ किसी ए भी हो। अच्छा। तो तू सूत बैठवा और वार ना करे। तेरी नजर में हो ना को, तो तू कर। बैठवा तो दूंगा सूत तो मैं इसका। हाँ। फिर पीसे लागेंगे। देख, मैं पीसा ने कद नाटी, हाँ। जित 20 लागे है ना, उड़े तने 25 दूंगी, क्योंकि न्यू है, इब तू इतनी मेहनत करेगा, आवेगा, जागा, तो अपना भी खर्चा पानी काढ़ ले, पर यो काम तू करवा। नहीं, भाड़ा तोड़ा दे, मेरा लागेगा जो लागेगा, अगले ने भी चाहिएगा। फिर तू मन्ने बता दे, हाँ। मैं तने दे दूंगी, पीसे की चिंता ना करे। अच्छा। पर यो कंडा पड़वा दे तू। ठीक सै, मैं कोशिश करूंगा, हांडा फिरी करूंगा। कोशिश नहीं, न्यू कह दे, कति पक्का करवाऊंगा। करवा दूंगा महीने भीतर। पक्का ना? पक्का। तेरा भला हो, तने फुल पार्टी देंगे फिर। हाँ। अरे मैं है ना इस दिन का इंतजार करूंगी, तू कद न्यू कहवै के अक यू काम हो गया है। करवा तो मैं दूंगा यो काम, फिर खर्चा लगेगा, चोखा खर्चा लगेगा, कम से कम लाख 2 लाख रुपये लगेंगे। खर्चा लाख और 2 लाख की बड़ी बात है, 2 लाख जब करोड़ां की प्रॉपर्टी है तो। के सोचण लागी बे? के सोचण लागी, के कहे तू? लाख 2 लाख? कोई बात ना, लाख 2 लाख लागे, बेशक लागण दे, पर तू काम करवा दे। कोई ना, बहू मैं बिठा दूंगा पीढ़े पै तेरे। बस तो तेरा स्यान मैं क्यूकरे भी ना भूलूंगी। और बोल। और मेरा काम फटाक देसी बन जाएगा। जिस दिन तू यू काम कराओगा, म्हारा काम बन जाएगा। ठीक सै, और मैं चालू हूँ तगाजे ते। पीसा बदल तो मैं बनड़े की नाड़ तोड़ दूं। यो तो घेरा है। कोई बात ना, बनड़े की ना तोड़नी। अच्छा, बहू ल्याणी है और पीसे काम तेरा पक्का। कोई ना, तो मजाक है, साली है मेरी, मजाक भी नहीं कर सकते के? ओ तू 14 कर मजाक, मैं कद नाटू हूँ। और मजाक था जब तेरे धोरै आगी ना, और किसे धोरै ना गई। ना, ठीक सै, इस काम की चिंता ना करे, तू पीसे तैयार रखिए। ठीक सै। महीने भीतर काम करा दूंगा, और बता। बस ठीक सै। करा दे, के लागा हमने वो काम। और हेलो, नो पार्किंग है आड़े। मार दूंगा थप्पड़। हेलो, आवाज कट्टे है। तो बंदर भाज बरड़ थी, कान में I love you बोल थी मेरे ते। हाँ, बाय बाय, मैं भाई आ गया, मैं बाद में बात करूंगा। ठीक है। हो गया खत्म? एक बात सुनो नो, तेरा ब्याह करां। हैं? तेरा ब्याह करां, हाँ। ब्याह? हाँ। सच्ची बता। सच्ची। भाई, मेरा ब्याह करवा दो भाई, करवा दो। ओड़ा जाऊंगा। कित? अरे ब्याह करवाने। हो जाने। ब्याह करवाने जाओगा, कुछ कोनी बोलना, जमा चुपचाप एक सार बैठा रहिए। जब क्यूंए बोल लिया तो तू मन्ने जाणे है, मैं किसा आदमी हूँ। मैं आदमी ने मार के पूछा कोनी करूँ, मर गया के। ठीक सै? हाँ, ब्याह होके आओगा और अब बैठेगा। हाँ। ठीक सै? हाँ। और जब इस बीच में किमे करया तने, तो मेरे तै बुरा कोई नहीं रहेगा। ठीक सै? ठीक। हाँ। या बात इस दिमाग में बिठा लिए। कद, कद जाऊं? कल। ठीक। ये लत्ते भेजूं हूँ, हाँ। मेरे हैं। हाँ। पहर लिए। नए कपड़े पहरूंगा मैं? नए कोनी, पुराने हुए मेरे। पुराने। ठीक सै? हाँ। हाँ। पहर लूंगा। नहाऊंगा। नहा के पहरूंगा। नहा लिए। ठीक सै? साबुन भी लाऊंगा। दे उतर ते साबुन है। लगाऊं शैम्पू? बांस आवे देख। ओड़ा साबुन भी धरी है, सब किमे है। उस घर में जाके नहा लूं, मारो तो नहीं के ना? मेरा भाई, तेरे ती आज कुछ कोनी कहूँ। पक्का? तू नहा लिए और तैयार हो जिए, फिर आपां ब्याह कर ल्यावांगे तेरा। और ब्याह करके आ पाछे फिर तने कागजां पे साइन करने हैं, ठीक सै? ठीक सै। हाँ, मैं तेरे ती कागज दूंगा दो, और उन पे तू फटाक देनी है बिना कुछ पूछे, और साइन कर दिए। ठीक। उसके बाद तैं राजी, मैं राजी, फिर और मेरी माँ राजी। मेरे तो कुछ कोनी कहो, तो मारो कोनी ना? फिर कुछ कोनी। रोटी भी दे दोगे ना? मैं सारा काम कर दूंगा थारा, मैं कुछ कोनी कहूँ। मन्ने काम की जरूरत है कोनी, अपने घरां नौकर चाकर घणे सै, अपने आप काम कर लेंगे। तू ऐश तै बैठ के अपना मौज उड़ाइए, उसके अलावा कोई काम नहीं करना। ठीक सै? ठीक सै भाई। हाँ, सिर्फ एक कागजां पे साइन। ठीक है भाई। इस गोड्डे ने परां कर ले, मेरा बिलान लाग रहा। तने बेरा है कितनी बास आवे तेरे में तै? फिर नहाऊं भाई। कद नहाओ है? कै भी नहीं होगी तने नहाई? जाऊं, लो कपड़े दे दे, मैं थोड़ा दर्द है। इब नहीं, शाम ने, रुक जा, शाम ने दे दूंगा तेरे हाथ कपड़े। ठीक। और फिर पहर लिए। ठीक है। ठीक सै? ठीक है। जाऊं मैं? जा। तू खुश है? हाँ। जमा? ठीक सै। बेटे, नए कपड़े मिलेंगे, नहाऊंगा, ब्याह होगा, बहू भी आवेगी, रोटी भी मिलेगी, मजा आवेगा। सुना है के? मैं के सुणूं, आज तो सुण तू। मैं तन्ने सुणाऊंगी, तू कान खोल एक बार। मन्ने तो स्याणी सारी उम्र है तेरी सुणदे नै, आज भी सुण लूंगा। बोल, के कहती है? ए पूजा, आ जा ना बेटी, तू भी। पूजा? पूजा कोड बर आएगी? पूजा आई ए थी। राम राम बेटी, राम राम। इब आई ए थी बाबू। इब आई थी? हाँ। हाँ, तो न्यू क्यूकर, किमें खैर खबर हूँ, ठीक ठाक है? हाँ बाबू, भाई का ब्याह टेक राख्या है, ब्याह में आई हूँ मैं। ब्याह टेक राख्या है? मन्ने तो इस बात का बेरा ए कोनी ना। दिख्या, तू के कह्या करता? मौसी, मौसी। स्याणी, देख, मैं बताऊं, चाहे तू कितनी भी बुरी हो, मगर आज तन्ने है ना, एक माँ आला फर्ज निभाया। निभाया ना? हाँ। पर तू जो बोल्या करता ना, महसूस बहुत होया करती। जब मन्ने आज न्यू सोची, अक मन्ने आज अपना बेटा, लोगां के छोरे जुकर ब्याहे जां ना, अपने नै धूम धड़ाके तै ब्याहूं। पर छोड़, एक बात सै, के धूम धड़ाके लोगां नै खवावांगे, के फायदा है? चट मांडे अर पट दाल कर ल्यां हां। और के माँ, मेरे ब्याह में खुआ दिया था जिसका खा रखा था, इब क्यां नै बार बार में क्यां नै खुआणा किसे आगे? और के, अर हमने बहू आणी चाहिए हमारे घर में। बहू तो आणी चाहिए, वो बात तो ठीक सै। फिर न्यू भी ना बेरा पट्या, कद तो अगले देख गए, कद के हो गया, कौन सा गाम में रिश्ता करे है, किमे थोड़ा बहुत तो मन्ने भी ज्ञान होना चाहिए। वो सुरेंद्र नहीं सै, म्हारे गाम आली वा ब्याह राखी मेरी बेबे। हाँ, जाणूं सुरेंद्र नै तो अच्छी तरह, सुरेंद्र के बारे में तू के बताओगी, के बात? बे तू न्यू कह था ना, जान पहचान ना हो, क्यों है, उसने करवाया सै। अरे, सुरेंद्र ने करवाया है के? और? फिर तो ठिकाना ए का बालक ले आओगा भी वो। हाँ। बढ़िया है बालक ले आओ, बस फिर चिंता जरूरत कोनी। एक दिन मैं जा रही थी मेरी बेबे धोरे। हाँ। मन्ने उससे कह दी, मैं कहा, दुनिया के घर बसवान लग रहा, तू मेरे छोरे ने क्यों ना ब्याहवा दे? फिर के बोल्या? न्यू बोल्या। छोड़ो, के बोल्या ना बोल्या, मन्ने तो इसे बात की खुशी भतेरी, अक मेरा छोरा ब्याह जाओ। हाँ। अरे बे, तेरी भाभी आ जाएगी तो है। देख पूजा, आपां तो न्यू बूझण लाग जा, के बोल्या, अर फेर न्यू कह दे, छोड़। अरे मैं बताऊं, घणा खुलासा कोनी करया करे हैं। मेन बात तो है, घर में बालक आणा चाहिए, और बालक किसा आवे, उसके बारे में सोचना आपां ने। आपां ने के गाम ते लेना और के राम ते लेना। जब बालक ढंग का आ गया, तो गाम तो आपे बता देगा, अक भाई किसा बालक सै। तो फिर तेरे तो पहले सोच थी कि ना थी मन्ने? ना सोच थी तन्ने, या बात ठीक है। फिर मैं तो, चिंता तो मन्ने भी घणी थी, फिर मैं तो डरूं था लोगां तै, अक भाई छोरा मेरा भोला है, नाट जाएंगे बड़दे, अक भाई तेरा छोरा भोला सै। कोई बात ना, न्यू कहा करें, राम रुखाळा है सबका। हाँ, वो कहा करें, आंधे की माखी राम उड़ावे। चलो ले, फिर कद का सै ब्याह, तू तो बता दे मन्ने। तू शांति कर ले, तगाजा कर, बहू आ जाएगी अपने। शांति कर ले, तगाजा कर, दो हरफी बात ना करे, एक हरफी बात कर तू। तू न्यू कर, मेरे पर ना बूझे, सुरेंद्र ने तू जाणन लाग रहा, तेरे गाम का रहा, सारी बात तू सब बूझ लेने। चलो सुरेंद्र तो बूझ लूंगा फिर। अरे तू न्यू अंदाजा ला, जब छोरी आ ली, तो इसका मतलब? चलो तू इन बातां ने घुमावे ना, न्यू करिए। वो भाई बाजार में जाओ ना, न्यू कह दिए खांसी की शीशी ले देगा, थोड़ी खांसी ही हो रही है मेरा। ए डूडू ना बंद कर दे, आपे ठीक हो जाएगी। क्या डूडू? कौन डूडू? डूडू, 24 घंटे। होक्का ना का है बाबू, होक्का 24 घंटे मुंह को लाई रखेगा तो खांसी आओगी। ठाली बैठा माणस तो होक्का ही पियोगा, और के करेगा? इब डांगरां ने पाणी प्या दिया, घेर बांध दी, यो काम सै बेटी। दवाई तै तो परहेज पहले होया करे, ना बेरा हो तो। ठीक है स्याणी, तू अपना असली रूप में ना आवा, हंस दी सुथरी लाग गई, ठीक है, हाँ, कोई बात नहीं, रहने दे दवाई लेने की। दवाई तो ले दूंगी, पर गेल्या परहेज करने जरूरी सै। कर लूंगा। और पूजा, चल बेटी, एक बार आपां देख ल्यां काम। किमे कपड़ा लत्ता लिया हो गए? हाँ, ले आवांगे। अच्छा, ठीक है, जाओ, ले आओ। ले, हे मेरे मालिक, यो सुथरा काम हो जाएगा। छोरा ब्याह जाएगा, बहू आ जाएगी, के बालक भी बावले होंगे, बालक तो स्याणे हो जाएंगे, ठीक काम हो जाएगा। ले भाई, वो प्लाट में जाके आऊँ हूँ। इनका कुर्ता मैला हो रहा है। साफ कर दो। ओए, नू ना हाथ करे, नीचे कर ले इसने, नीचे कर ले। बंदा से सुनता ही नहीं। टूट गया, टूट गया ना ये। अरे। तू कौन है, तू कौन है? मैं। हाँ, मन्ने बेरा पट गया, मेरा ब्याह होया है, तू वा है ना मेरी बहू? हाँ। हाँ, चल बैठ जा। बैठ जा। इसमें क्या है? दूध। दूध? दूध पीऊंगा ना मैं। हाँ, दे। गरम है। बैठ जा, बैठ जा, बैठ जा, बैठ जा। कुछ कोनी कहूँ। तू बता, मेरी बात सुन, तू कुआड़ क्यां बंद करे है? तू मन्ने पिटेगी, मारिए ना, मैं कुछ कोनी कहूँ तेरे ते सच्ची में, माँ का नेम। एक बात और बताऊं तन्ने, देख मेरी बात सुन, यो ना, यो कमरा है, यो ना मैंने पहली बार देख्या है। हाँ, मन्ने ना बेरा था पागल, यो म्हारा ए है। हाँ, मैं तो ना उड़ै रहा करता, पर पुराना घर नहीं है वो। अरे ना पागल, मेरी बात सुन, मैं बावला कोनी। हाँ, पागल कोनी मैं, नी, मन्ने इंग्लिश भी आवे है, 12 पढ़ रहा हूँ मैं। अरे ना, भाई भी पिटा करे, मेरी माँ भी, मेरी माँ ने रोटी भी कोनी देवा। तन्ने? हाँ, आज ना, आज मेरा ब्याह था, भाई मेरा के बोला, ले लत्ते मेरे भाई के पहन रहा हूँ मैं ये। घड़ी भी बांध रहा हूँ, देख। अरे ना, काल जब ब्याह था ना मेरा, जब कोनी पिट्या, ऊं पिट्टा करते, न्यू बोला, उड़ै ना, जब ब्याह करण जाऊं, तू चुप रहिए। जब मैं उड़ै, जब न्यू बैठा था ना, मैं भाई ने कही थी। हाँ, और सुन, सुन ले ने, सुन ले ने, तू ना भाई तै ना फालतू ना बोलिए, भाई पिट्टा करे, रपटे मारे इतने तेज, दर्द हो नरा पागल सी। आई समझ में? अरे ना, तन्ने एक बात और बताऊं, तू ना आड़े रहोगी ना आई, हैं? जावे नहीं ना मन्ने छोड़ के, जाइए ना तू, पक्का ना? और एक बात और बताऊं, मेरी माँ का ना सारा काम कर दिए, ना तो ना मेरी माँ डंडे मारा करे, न्यू कड़ में तेज दर्द होवे, चरमराहट मचे। अरे ना, वा नी आड़ै आगी ना, तो हमने जो काम नहीं करया, तो हमने पुराने घर में भेज देगी। न्यू बता, मैं तन्ने के कहूँ, ज्यूकर तो तू मेरी बहू लागे, तन्ने न्यू कहूँ अक बहू? ना। तो? दोस्त हूँ मैं। हैं? तू मेरी दोस्त है? पक्की आली? चल, वो मिला, वो न्यू करके मिलाया कर। वो हाथ कर ले, न्यू रे, न्यू कर, न्यू, न्यू, न्यू। हेलो मिलानी थी, पागल। तन्ने को मिलानी, हेलो भी नहीं मिलानी आती, मन्ने आवे है। ओए। हाँ, तू न्यू कर, सो जाए। सो जा। सो जाऊं? पक्का? हाँ। आड़े सो जाऊं? हाँ। माँ मारे? कोनी मारे। ना मारे? ठीक है, तो बाहर जाओ ना, कुंडी बंद कर दिए, माँ ने बेरा ही कोनी लगे, मैं भीतर सोऊं। ठीक है। हैं? ठीक है। सो जा। ठीक है। के करण लाग रही है माँ? ए बेटी, के करण लाग रही हूँ? पानी की बोतल धरी है फ्रिज में। माँ, इब तो बहू आ रही तेरे, इब तू काम कर दी क्यों हांडे? उसका रुपये तो न्यूए लाए फिर। बेटी, शांति कर। आई ने कितनी हाण हुई है, आंते ही के साथ उसने काम बताण लाग जाए के? फिर माँ, आंदे बेड पर बिठाओगी ना, वा तेरे सर पर बैठ जाएगी। बेटी, टाइम लाग्या करे हर एक चीज का, शांति कर तू। कर राखी है माँ शांति। भाई का ब्याह तो तन्ने फटाफट करा दिया, उसमें टेम कोनी लाग्या। मेरा जद बता, जब ब्याह टेक लिया, बेबे तड़का का ब्याह आज ये। बेटी, तन्ने असली बात का बेरा कोन्या। अर के करेगी तू बूझ के ने? ज्यूकर चाल रहा है ना काम, सहज से चालण दे। तू तेल देख, तेल की धार देख। तेल की धार देख। मेरे समझ में कोनी आई माँ, तू के कहवै है? ए मेरी बावली बेटी, रहेगी तू बावली है। मेरी छोरी कोन्या के तू, जो तेरा असर नहीं हो रहा मेरा। बेटी तो तेरी हूँ, बात तो समझ में जद आवै, तू खुल के किमें बतावै। बेटी, मेरे आली बात आज तो तेरे बाप के को समझ में आई ना, तेरे तो जद आवेगी। फिर भी माँ, थोड़ी बहुत बातां का तो मन्ने बेरा होना चाहिए, मैं भी इस घर की छोरी हूँ। बेटी, मानू हूँ तू छोरी है, पर सारी बात तू बूझ के के करेगी? अर जाण दे इन्ने। सारी ना माँ, तू बता कौन सी, बाबू आगे कोनी बतांदी, मेरे आगे जद बताओगी, बाबू आगे बतांदी हो। बस ठीक सै, नहीं बेरा ना तो तम बेरा पाड़ो भी मत ना, जो मैं करण लाग रही हूँ ठीक करूँ हूँ। ठीक सै माँ, जो तन्ने करना वो तू कर लिए, अर तड़कै नै उसने काम कै ला दिए, कदे तड़कै नै भी नुए बेड पर बिठाए राखै। ठीक सै, तू चिंता ना कर। इब आड़ै बतेरे दिन कर लिया, इब भी करे जाओगे के? ना, कोना करां। ले, मैं एक बार थोड़ा सा चाह का ब्योंत देख ल्यूँ अपना। मैं बना दूँ चाह, तू आराम कर ले जा। चल बेटी, तू बना ले। हार गई होगी माँ, ठीक है, मैं बना के ले आऊँ। लो बाबू, चा। चा ले बेटा। बेटा रुक एक बार, तेरे तै काम था। चाह तो मैं पाछे पी लूँगा। लाडो, तेरे ते एक जिम्मेवारी सौंपूँ हूँ आज। आज तो ही मेरे ख्याल में ऐसा कोई भी बाप कोनी होगा जिसने न्यू कह्या होगा बहू ती, अक मेरे बेटे का ध्यान राखिए। हमेशा यो होया है अक बहू का ध्यान धणी राख्या करे है। फिर आज बहू ने धणी का ध्यान राखणा पड़ेगा लाडो। बाबू, मेरे तो किमे समझ में ना आ री, के कहणा चाहो हो तम? समझ में आण की तो मेरी लाडो बात या है अक यो मेरा घर कोनी, एक चक्रव्यूह है। अर इस चक्रव्यूह में बाप बेटा हम दोनों पिसण लाग रहे हैं। अर इस चक्रव्यूह में अभिमन्यु बन के मेरा बेटा फंस्या पड़्या है। इसका अर्जुन तू बनेगी, तू काढेगी हमने। बाबू, घर तो स्वर्ग होवै है, अर तम अपणे घर नै चक्रव्यूह बताण लाग रहे हो। हाँ बेटी, हाँ, मैं मेरे घर नै चक्रव्यूह क्यों बताऊँ हूँ? क्योंकि इस घर में सारे कौरव बड़ रहे हैं, पांडव कोई नहीं है, कोई भी ऐसा नहीं है जो हमने बचा लेगा। मेरा बेटा है, वो देख लिया, वो इतने किस हालत में है, अर मेरी भी देख ले के दुर्गति कर राखी है। डांगर आला में पड़्या हूँ आड़ै, चाह की घूंट थ्या जा तो ठीक सै, टेम पर टूक थ्या जा तो ठीक सै, ना तो टाल सै। अर बेटी, मैं रोटी कोनी चाहूँ, कोई बात कोनी, वारी तो सवेरी तो, क्यों मन्ने मेरी जिंदगी तो जी ली। बस यो बूढ़ा आदमी तेरे आगे अरदास करे कि मेरे बेटे की जान जरूर बचा लिए, उसकी जिंदगी तेरे हवाले है लाडो। बाबू, देख, एक तो तम रो मत ना, मैं तो न्यू सोचूं थी अक मैं इस संसार में सब तै दुखी हूँ, पर तम तो मेरे तै भी फालतू दुखी हो। बेटी, दुख भी कई ढाल के हो हैं जो कुदरती आ जा, अर कुछ दुख इसे हो जो खुद ले आए जा। या डंकणी मैं खुद लेके आऊँ, अपने पायां पै कुहाड़ी मन्ने खुद मारी है लाडो। बाबू, मैं तो न्यू सोचूं थी, इस संसार में मेरे तै घणा दुखी कोए कोन्या, पर इस घर में आके देख्या तो दुखां का पहाड़ टूट रह्या सै। बेटी, तन्ने बेरा लाग गया है, तो इब संभाल लेगी ना, इस घर ने बिखरण तो देगी ना? बाबू, किसी बात कहण लाग रहे हो? देख, घणा सा तो मैं इस घर के बारे में किमे जाणती कोनी, अर मेरी गेल जो बण रही है, वा ठीक है, कोई दिक्कत आली बात कोनी, पर थम चिंता मत ना करो। जिस हिसाब तै मेरा समझ में आता जाओगा, उस हिसाब तै मैं इस घर ने भी संभाल लूंगी अर थारे बेटे ने भी। तमने चिंता करण की जरूरत ना है। ठीक सै बेटी, बस यह चाहूँ हूँ कि मेरा बेटा औरां की ढाल गाल में को आंदा जांदा, हंसदा खेलदा न्यूए दिखे, काल कोठरी में पड़ा ना रहवै। अर बेटी, तेरे ते दुख पहुंचाया, इस खातर मन्ने माफ कर दिए। क्यों एक बाप हूँ, दर्द भीतर में राख नहीं सक्या। हक तो यो बने था कि आंदे आशीर्वाद दूं मेरी बहुड़िया ने, अर मैं दुख रोण लाग गया। कोई बात कोनी बाबू, मेरा फर्ज सै अक मैं थारे सारे दुखां ने दूर करूं, अर मैं अपने फर्ज तै टलूं कोन्या। तम चाह पी लो। ठीक है लाडो, जा, वा कलिहारी देख लेगी तो जीना हराम कर देगी। पवन, पवन, तन्ने अपना दुख तो सारा रो दिया, एक बार बालक का भी दुख बूझ लेंदा तो के फर्क पड़ जांदा। पवन, इस बहू का दुख तो बूझ लेंदा तू, फिर भी तेरे में डर भी तो था, कदे कलिहारी आ जा अर इस बहू का भी नहाणा खाणा हराम कर देगी वा। कोई बात नहीं, बुढ़ले कहंदे आए कि 12 साल में तो कुरड़ी की बोहड़ आवै, कदे न कदे म्हारी भी बोहड़ेगी। सोमबीर, के सै यो? के के है? के के का मतलब? क्यां ती लोट रहा आड़ै? तो भाभी, घर में कोई चीज होगी, यूज करी जाएगी वा। मतलब? मतलब यो है कि यो घर मैं भी यूज कर सकूँ, इस कमरे में मैं भी सो सकूँ हूँ। ना ना, इस कमरे में थारा आण का कोई हक कोनी इब। मेरा हक कोनी? कौन कहे या बात? एक बात बताऊं, भोला तेरा भाई सै, मैं कोन्या। हाँ, भोला मेरा भाई सै, या ही तो तमने समझाने की कोशिश करूँ मैं। मेरा भाई भोला पागल पड़्या है। देख, मैं हट्टा कट्टा। देखे, फालतू बोलण की जरूरत नहीं है, मुंह तोड़ दूंगी। भाभी, शोर कोनी करया करे, तै तो शोर करण लागी, बता। तो आड़े तै खड़ा हो के बताऊं तन्ने। भाभी, थोड़ा और ऊंचा बोल। तेरे तै ऊंचा बोल सकूं मैं, लेकिन कोनी बोलदा ने। मैं तेरे मुंह ना लागना चाहती, खड़ा हो ले बस आड़े तै, दोबारा नहीं कहूंगी मैं। देख भाभी, बात नू सै, मेरा भाई मेरी एक भी बात कोनी टाले, मेरी कावड़ी, वो मैं जड़े कहूंगा ना, उड़े खड़्या होगा, जड़े कहूंगा, उड़े बैठेगा। तो मैं तेरा भाई कोन्या। हाँ, या है बात, मैं तन्ने समझाऊं हूँ, तू मेरा भाई कोनी, अर जो मैं चाहूँ हूँ, वो मन्ने मिल जाना है, उसमें मैं भी खुश हूँ। तू के बोलण लाग रहा है? के बोलण लाग रहा है तू? तेरा कती नू कोनी, तू किससे बात करण लाग रहा है? भाभी लागू तेरी बड्डी। तो फिर के हो गया, भाभी लाग? माँ समान हो बड्डी भाभी, अगर कोई सोचे तो। मैं कोन सोचूं या बात, गलत बात। तो आड़े तै खड़ा हो, अक बुलाऊंगा माँ ने। माँ और न बुलाओ, कित सै माँ? माँ कोनी आवै रे, तेरी बुलाण पर तो क्या ही कोनी आवे। अर के कहोगी माँ ने तू कि सोमबीर मन्ने छेड़ा था? तेरी बात तो तेरी इतनी औकात ना है, तू मन्ने छेड़ देगा, ठीक सै? एक रापटा मारे न धरती कै जाके लागेगा। रैपटा मारे। सबने एक लाठी हाँक रहा तू, के मैं जानता है ना रिश्ते नाते के हुए, के ना होते। कड़ै हांडै माँ का बिगड़्या होया। गुस्सा ना दिलावे, मैं प्यार तै बात करण लाग रहा हूँ, तो प्यार तै बात कर ले। ना तो के कर देगा? ना तो इस घर में मेरी इतनी चाल है, तन्ने उस कूण में सड़ाऊंगा और पूरी उम्र कदे इस घर का मुंह देखण लायक कोनी रहोगी तू। तेरे बहम सै इस बात का, ठीक सै? और इतनी नीचे न मत ना आंक मन्ने, अक तू कुछ भी करा घर में, कुछ बोलूं ए ना गी। देख भाभी, इस तरह ये चोचल्यां में कुछ कोन धरया। मैं किमे कहूँ हूँ, तू किमे कहोगी, के फायदा है इन बातां में? तू के चाहवे है? तू पिटना चाहवे है के? पहले तो भाभी उरे बैठ। एक तो मेरा हाथ छोड़ दे, मेरा हाथ छोड़ दे, हाथ छोड़ दे मेरा, माँ! हाथ छोड़ दे, माँ! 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 क्या हो गया? क्या हो गया? वो सोमबीर। क्या सोमबीर? क्या है सोमबीर? मेरा हाथ पकड़ लिया माँ। तो क्या कहे, होश में भी है के? बदतमीजी करे मेरी गेला। सोमबीर और बदतमीजी हो ही ना सकता बेटी, इसा तो। माँ, मैं ये झूठ बोलूं? के स्याही लांती है ना, कई बार सोच्या कर आदमी, अर ना लाग्या कर सोने के स्याही कदे भी। किसी बात कहण लाग रही है माँ? कोई भी लेडीज अपनी इज्जत खुद उछालेगी। खुद उछालेगी? क्या कह रहे है तेरी भाभी? झूठ बोल रहे हैं माँ। देख। मैं ऐसा काम कर सकूं? देख ले नै। मैं झूठ बोल रही हूँ? ये माँ का आगे क्यों ना कहता? देख भाभी, ऊंची आवाज में ना बोलै। सुन बेटी, बित्ता का कानून है, अपनी घर की बात है, इसने मजाक कर भी दिया होगा तो तू भाभी है। माँ, मजाक, इसे ऐसे मजाक होया करे माँ? हंसी ठट्ठे भाभियां गेल ना करेंगे तो और के मेरे गेल हंसी करेगा, यू बता। माँ, ये हंसी ठट्ठे ना थे, अर ना मन्ने ऐसे मजाक पसंद माँ। नहीं तन्ने समझा ले, ना मैं पुलिस में रिपोर्ट दूंगी। ए मेरी बावली बेटी, छोटी छोटी बातां ने बेरा कित ले जाएगी। कौन सा पुलिस स्टेशन में जाएगी भाभी? चाल, मैं भी तेरे गेल चाल पड़ूं, ओड़ा लिखवाइए कंप्लेंट। वो तो तन्ने अपने आप बेरा लाग जाएगा, जब तन्ने पुलिस ठा के ले जाएगी। ना बेटी, उल्टी बात नहीं करया करे। के पुलिस, पुलिस थाने ते ना जाया करे। भाभी, पुलिस स्टेशन में जाए के लिखवाओगी तू कि मेरा मर्द बावला है और मेरा देवर मन्ने छेड़े है? वे भी के सोचेंगे? चाहे मैं कुछ लिखवाऊं, पर तू न्यू मत ना सोचे अक मैं तन्ने हल्के में ले रही हूँ, अर मैं कुछ एक्शन नहीं ठाऊंगी इस बात पे। न्यू कोना छोड़ूं मैं तन्ने। हल्के में तो ले रही है भाभी तू, जमा मामी मार लिया पाएगी ना तो ठीक कोन रहोगा। अर एक जुग चाले है, न्यू चालण दे। सुणन लाग रही है ना? बेटा, मजाक थोड़ा सा। माँ, तू जा, मैं भाभी तै बात कर लूं। अरे तू के मेरे तै बात कर लेगा? थू, थूकूं तेरे बरग्यां पर मैं। ए बेटी, जिसका ब्याह रखे है ना, उसका भाई है यो, थूकना मतलब इसे भाई ना होया करें, गंद है इस घर में यो गंद। ना बेटी, छोरा तो यो है देखण जोगा। तो तू देख ले इसने, शीशे में जड़वा ले। ए मेरी बेटी, ए मेरी बेटी, मन्ने तो देख के ना ओड ओड कर दिया ये। अच्छा माँ, नाराज होगी भाभी तो। बेटा, तू तो है ना, न्यू सोचे है एकदम ते, थोड़ा सहज सहज। या थाने तहसीलां की धमकी देण लागी। पहले एक बार इसका सुभाव तो देखे। माँ, कौन से थाने तहसीलां में जाएगी? थाने तहसील आले अपने गोज में रहे हैं, पैसे मारे, तमाशा देख, सब अपने कानी है। बेटा, मन्ने तो लागती कोनी बात ठीक, इज्जत है घर की, बेरान हो जाएगी। लेकिन माँ, तू भी घणी ढीली होगी, बदलगी ब्याह पाछे। तन्ने के कही थी, ब्याह होने दे, फेर कागजां पे साइन करवावांगे। कद करवाओगी? इब तो ब्याह भी हो गया, बहू भी आगी घरां। बेटा, तन्ने इसके तेवर देखे नी, कान लाए रहे, सहज बोल्या कर, के 24 घंटे कागज कागज रख्या करे, टाइम देख के करांगे सारे काम। तेवर तो मैं खिंडा दूंगा माँ, माटी की ढाल नू, जद मैं मेरे लिया पा गया। इब तो मैं प्यार तै बात कर रहा हूँ, प्यार तै काम ले रहा हूँ। अर या घणा गुस्सा दुआओगी ना माँ, तो इसने कोनी बेरा मैं किस टाइप का आदमी। बेटा, मैं तो फिर भी न्यू कहूँ, सहज पके सो मीठा होए, धीरे धीरे, घणा तावळ मत करिए, मुंह जल जाएगा। हाँ, कितना सहज करेगी, 18 साल तो होगी बाट देखद्यां ने। ये ब्याह पाछे कै दिन और रह गए, मतलब होगी। बेटा, यो तो सै पागल, पर वा तो घणी तेज मिर्च लिकड़ै है, दिखे है ब्योंत। तेज मिर्च ने माँ आपां ने के सिर पे बिठाणी सै, उस तै साइन करवाए अर घर तै बाहर, छेती इसके या जागी। शांति कर जब, ठीक सै, सोचूंगी के मैं। तै सोचा कोनी, अर यो टाइम अपना तै लिकड़ जाएगा, फिर मारे जाइए हाथ पाँव रे। हे भगवान, तू मेरे कती ए पाछे पड़ रहा सै। पाछे न थे, वे दुख तो मन्ने काट लिए थे, पर इस घर में तो मेरी इज्जत के भी गाहक सै। अपने आप ने बचाऊं तो कड़े तई, अर किस तै बचाऊं? अड़े तो एक माँ अपने बेटे के गलत में उसका साथ देण लाग रही है। उसका थप्पड़ मार के न्यू ना कहती अक बेटा तेरी भाभी लागे ना। न्यू कह कोई ना, घर की बात घर में, ठीक सै, मैं क्यूकर मानूं? मैं क्यूकर मान लूं इस बात नै अक या ठीक सै? मैं बर्दाश्त ना कर सकती। ए भगवान, बताऊं तो किस तै ही बताऊं। धणी सै वो बावला, सुसरे ती बता नहीं सकती। पाछे नै माँ नै, किसकै आगै रोऊं, किस तै ही कहूं। मेरा सुसरा कहवै था, किते न किते वा बात मन्नै ठीक लागै सै। बाबू तो मजबूर है बेचारा, वो तो कर भी के सकै। मेरे आदमी तै तो मन्नै उम्मीद ए कोनी। पर रेखा, तू हार नहीं मान सकती, तेरे ऊपर आस टिक री है इनकी। जो भी कुछ करणा है, क्या हुआ? नहीं करणा है। क्या हो गया? कुछ नहीं। तू रोवै क्यां तै? ना। देख, तन्नै नू कही थी ना, अक आपां दोस्त हैं, हैं? और दोस्त दोस्त तै कोई बात छुपाया ना करते। जो बात है ना, मेरे तै बता। काश, मैं तेरे तै किमे बता पाती अर तू समझ पाता। मैं सब समझ लूंगा, तू बता तो। पागल थोड़ी ना हूं मैं, पागल सी। तू तगाजे तै ठीक हो जा, फिर मैं तेरे तै सारी बात बताया करूंगी। ठीक है, मैं ऊं तो ठीक ही हूँ, बाकी तू जो कर कहवै ना, मैं नू करूँगा। तेरे तै गोली दवाई कौन दिया करे? कोई भी ना। कोई ना देता? माँ दिया करे गिलास में पाणी में घोल के। दवाई? दवाई नहीं, नू ना बेरा के उसमें दिया करे वा। मैं तेरे ती दवाई दवा के ल्याऊंगी, मैं तेरे ती डॉक्टर के ले चालूंगी। ठीक है। ठीक सै, अर जिस हिसाब तै मैं तेरे ती गोली दवाई दूं ना, तू वे गोली दवाई ले लिए। ठीक है। अर गोली दवाई खा पी के ना, अर तू सैड़ दे से ने ठीक हो जा, ताकि इस घर में तेरी भी इज्जत होवे अर मेरी भी। मैं भी इस घर में सुथरा ढाल जी सकूं, कह सकूं कि यो मेरा आदमी है, मेरी रक्षा करेगा। इस घर में तो मन्नै नोच नोच के खावैं हैं कती। के बताऊं, तेरे तो किमे समझ में भी ना आवे। ठीक है, मैं ठीक हो जाऊंगा। हाँ, रोटी घाल दूं? भूख लाग रही है। ठीक, तू बैठ आड़ै। ठीक है, लिया। खड़े हो, आड़ै आ बेड पे। ना, माँ। खड़े हो। माँ मारेगी। तू खड़ा हो। पागल सी, माँ मार देगी। तेरे समझ में कोनी आंदी, मैं कहूँ ना, कोई कोनी मारे। आड़ै बैठ। अरे, तू रोटी ला दे। हाँ। आलती पालती मार के बैठ। हाँ, सुथरा ढाल ढंग तै रह्या कर, ढंग तै रह्या कर, तू अपणे घर में ही सै। आलती पालती मार। हाँ, अर मैं रोटी लेके आऊँ तेरे ती, अच्छा? ठीक है। दूध भी पीऊंगा। कद दूध ल्यावे कोनी। अर माँ पाओगी उड़ै कदे रसोई में, पिट्टै फिर तन्नै। पागल है या, मन्नै पागल बतावैं सारे सारे। मैं थोड़ी पागल हूँ। ठीक है। नू के करे है, ये बाल पाटे, मेरे दर्द होवै है। हाँ, मैं तो हल्के हाथ तै मसाज करूँ हूँ। नू थोड़ी होया करे। और पागल सी। इसा भुंडा चढ़ा चढ़ा हांडे जा। देख, आज तेल तेल घाल दिया, इसा सुथरा लागै है। सच्ची बता। सच्ची बता का के मतलब है? अच्छा लागूं मैं? अच्छा बनाया हमने, नहीं थोड़ी लागे है। मैं हूँ अच्छा। हाँ। सच्ची में। ठीक सै। देख, मेरे ना धोले बाल होण लग गए ना, देख, देखियो। किमे ना होता तेरे। अच्छा, नू बता। हाँ। के कहा करे? आज तन्नै रोटियां में के खाया था? आम का अचार। आम का अचार खाया था? हाँ। तेरे तो याद सै। और? याद रहण लागी तेरे तो। और प्याज भी। प्याज भी खाई थी? और? अच्छा। और वा लाल मिर्चा की चटनी भी बनाई थी तन्नै, और लस्सी भी। और सलाद की ना बताता? खीरे, पागल। खीरे खाए थे ना? और टमाटर भी। हाँ, सलाद खाया कर, अच्छी अच्छी सब्जी खाया कर। सब्जी? हाँ। जो तू बनावे तो खाऊं मैं। हाँ, हरी सब्जी खाया कर। बापू आ गया। ए बेटा, बैठे रहो, कोई बात नहीं। के करो थी? किमे ना बाबू, थोड़ा इसके सिर में तेल ताल लाया था आज। अच्छा। और नहाया धोया था। ठीक है तू? मैं ठीक सूं, तू रे? मैं भी एक नंबर का। वाह, के बात। मजा आओगा। घाम लग गया अंडी, पसीना भी आ रहा देख। बेटा। हाँ। ये बहू की समझावा है ना। समझने की कोशिश करया कर। मैं पागल कोनी, पागल से स्याणा हूँ, मन्ने आवे समझ में सारी। समझ में आवे है ना, यह तो मैं कहूँ हूँ बेटा, लागे है। बाबू, एक बात बताऊँ, ना, जिस दिन आई थी ना, या न्यू बोली, "तू मेरा दोस्त बन जा।" या मेरी दोस्त ना है। बोल्या कर, सारी ने बताया करते। सारी ने बताया कर, ठीक है? और बेटा, मैं रूस जाऊंगा। अरे सुन मेरी बात, तू रूस्या नहीं करते। हाँ। देख, पहले तो ये बटन बंद कर। बटन? हाँ, सुथरा लाग गया। और दूसरी बात, मेरी एक बात ध्यान में दे, जो इस बहू ने के कहा कर, साथी कहा कर, और दोस्त। दोस्त। तो दोस्त का फर्ज हो है कि दोस्त जो भी कहे, उसकी एक एक बात ने माने, समझे। मानू मैं, पूछ ले इसते। बेटा। ना बाबू, घणा ही सुधार है, तमने भी दिखता होगा। हाँ बेटा, मन्ने वो सुधार लाग गया, जबे तो मैं आज राजी। इल्म करे का नाखून भी काटे तो देख। पहले तो न्यू काट दिया करता न्यू। ये वो न्यू बिच्चन को कुट, कुट, कुट न्यू बोल रही थी। चलो, या दाढ़ी बनवा लेंदा। हैं? अक सुथरी लागे है, हाँ बेटा? ना बाबू, एक्स्ट्रा तो बात करवा दी थी मैंने। अच्छा, खत बना दिया। हाँ। चलो ठीक है, हीरो बन गया। चलो ठीक है बेटा, आज देख के ना मेरा भी जी और सा हो गया। अक मेरा बेटा कितनी स्याणी स्याणी बात करे है। और वो किमे खाया पिया है कि नहीं तमने? बाबू, चिंता करण की जरूरत ना है, सुथरा ढाल खवा पिया दिया, और टेम पे खवा दूँ तड़के सांझ। हाँ। और इसने दवाई भी टाइम पे दे दूँ हूँ। मैं भूख भी ना लागती। चलो ठीक। पहले तो मैं भूख लगा करती। बेटा, मैं तेरे ते एक बात और बूझना चाहूँ था। हाँ बाबू। तो किमे खुआवे प्यावे है, इसका ध्यान राखे है, तो बीच में वा किमे दखल अंदाजी तो नहीं करे है ना? ना बाबू, लुकमा छुकमा खवा प्या दूँ हूँ इसने, और मैं कोशिश राखूँ हूँ कि उनकी दी हुई कोई भी चीज संजी ना खावे। ठीक है बेटा, तेरे ते यही उम्मीद थी। ठीक है बेटा, कोई बात नहीं, बैठ जाओ, समझे? ठीक है। ठीक है। ठीक सै बाबू, चिंता मत करो तम, संभाल लूंगी मैं। ले, इब मेरा खोपरा मसल दे सही। मैंने के कही थी? के? जो दोस्त के आपस में बात होया करे ना, बाबू ती ना बताया करे। जो मतलब तेरी मेरी बात है, हाँ। जो तन्ने न्यू कही थी मैं तेरी दोस्तनी हूँ। हाँ। बतानी नहीं थी वै? ना बतानी थी। अरे पागल, फिर मेरे ते बतानी थी ना तन्ने, अक बाबू ते किसे ते मत बताइए। कही थी मैंने। अरे। दिमाग कड़े चाल रहा तेरा। जयचंद मेरा दोस्त है, उड़े खेतां में जाया करूँ, मैंने तो उसते भी बता दी थी, अक मेरी बहू ने बोली मैं तेरी दोस्त हूँ। चल। ना बतानी। एक घणा मत हंसा कर, और घणा सबका आगे मत बोल्या कर, और सब तै आगे ने न्यू मत ना कह्या कर, अक मेरी दोस्त न्यू काम करे, न्यू करा, मतलब न्यू मेरी सेवा पानी करे, मेरे सिर में तेल घाले, हैं, मेरे ती रोटी देवे, न्यू किमे भी ना बताया कर किसे आगे। ठीक है। ठीक सै, और कोई किमे देवे ना, उसका किमे दिया होड़ा खावेगा नहीं। तेरा खावेगा। हाँ, रोटी भी देऊंगी तो मैं ही देऊंगी। ठीक। अब माँ देवे ना तो उस ती न्यू कह दिया कर, अक मैंने खा ली। दाढ़ी भी बढ़िया बढ़िया होगी रे। हैं? ले, आजकल मैं कटा के आऊंगा, इन्हें भी साफ करवाऊंगे। सुना है के? सुना है? न्यू कहूँ था, चाय पानी ना बनाई है? तन्ने पूछूं हूँ, इतनी सहम क्यों रही है? चाय चाहिए? ऑब्वियसली बात है, चाय तो चाहिएगी ना। अरे मेरी बात सुने यार, तू बहू है इस घर की, कम से कम मांग ना, चूड़ी ना, न्यू क्यूकर हो रही तू विधवा की ढाल? ठीक कहो सो, इब तक तो मैं विधवा की ढाल थी, पर चिंता ना करो, इब मांग भी भर आऊंगी अर चूड़ी भी पहर आऊंगी। आपने कोनी बेरा, आज मैं कितनी खुश हूँ। आज दुनिया की सारी खुशी मिल गई मन्ने। इब चाहे मैं बेशक मर जाऊं। तू पागल है? थप्पड़ मारूंगा जागे तो इसा बोल्या तो। किम्मे बोलण लाग जा है यार। देख मेरी बात सुन, इंसान में आच्छा माड़ा टाइम आंता रहा करे, इसका मतलब वो नहीं है कि वो हिम्मत हार जा। ना ना, मैं तो इब कदे भी हिम्मत ना हार सकती। इंसान ने परमात्मा हमेशा याद रखना चाहिए, चाहे माड़ा टाइम हो चाहे अच्छा टाइम हो, क्योंकि वो परमात्मा हमने यो अमूल्य जीवन दे रहा है ना, तो उसका शुक्रिया तो बना है। लेकिन इंसान इन चकाचौंध में, पीसा की भाग दौड़ में उस परमात्मा ने भूल जा है। वो ही एक सच्चा है। ये दुनिया के रिश्ते तो झूठे हैं, हालांकि अपना पति पत्नी का रिश्ता है, यो भी इस जन्म खातिर है। और इस जन्म का उद्देश्य है उस परमात्मा को पाना। सांसारिक क्रिया करते हुए हमें परमात्मा को नहीं भूलना चाहिए स्याणी। के हो गया? कुछ ना, बोलता रह, सुथरा लागे है। मैं सेंटी क्यों करन लाग रही है तू? ना, ऐसी कोई बात कोनी। बस कई दिन मैं, मतलब, के बताऊँ, मेरे धोरै तो शब्द ए कोनी। के चाय पियोगे? मन्नै ना तेरी या मीठी बोली कोयल बरगी चाह तै भी मीठी लागे है। तू मेरे गैल न्यू बतलाए जा, मन्नै क्याहें की जरूरत कोना। पागल हो रही है, रोवे क्यों है? मर गया मैं? ना। फिर? ऐसी बात मत ना कहो। फिर रोई क्यों? खुशी के आंसू हैं। एक तो तेरा न्यू मन्नै बेरा, खुशी कोड बो है, गम कोड बो है, पागल ना होया करे, पागल है। चल ठीक, आ जाओ, चाय बनाऊंगी थारे ताईं। आ जाओ। चाय बनाओगी? हाँ। पक्का बनाओगी? आ जा। ठीक है दोस्त, चल चाय बना। या स्टार्ट क्यां तै कोनी होंदी, के रे इसा? हैं? बाबू, मैं नै लुटाया हूँ जोहड़ में। न्यू कहूँ था, या जो झोटड़ी है ना, इसने बेच दे। या दूध तै भी घटगी, अरे इब तो इसके दो पीसे मिल जाएंगे, फिर इसका भा कोनी लगेगा। मुँह देनी पड़ेगी या। अरे ये देख, ईंट पाड़ के नुआ गेर गए ये गाल आले, एक भी काम ढंग तै नहीं करते भाई। संजय। हाँ बाबू। के बात सै? बात क्या होती? मैं कोई सपना देखण लाग रहा हूँ, के हकीकत है? ना, कोई सपना ना देखता। क्या होया? ना। किमे कोनी होया बेटा। इतना उदास क्यां तै? मेरे तै बता। उदास कोनी। हाँ? आज तो खुश हूँ मैं। खुश है? इतनी स्याणी स्याणी बात करण लाग रहा तू, उदास होऊंगा मैं? बेरा है ना बाबू। क्या हो गया? तन्नै कोनी बेरा बेटा, आज के हो गया मेरा। हर बाप का हो जाया करे, जब उसका बेटा नै ठीक ठाक देखा करे, आज मेरे भी वो हो गया बेटा। तो बाबू, ठीक ठाक तो सूं मैं। ठीक कोनी था बेटा, आज ठीक होया है। बरसां तै मेरा बेटा मन्नै खो रख्या था, मुश्किल तै पाया है। कोई ना। बेटा। रो ना बाबू। मैं रोऊं कोनी, ये खुशी के आंसू हैं। मन्नै बेरा पट गया, बहू कोनी, मेरे घर में लक्ष्मी आई है। उसने मेरे तै कही थी कि बाबू, मैं आप संभाल लूंगी। संभाल लिया उसने, संभाल लिया। बाबू, रो ना, देख, कोई बात नहीं। न्यू कहा करें, जो कुछ होया वो भी अच्छे खातर होया, आगे जो कुछ होगा वो भी अच्छे खातर होगा। जो कुछ वो परमात्मा करे है, हमने उसकी मर्जी समझ के स्वीकार कर लेना चाहिए। दुख सुख जीवन का हिस्सा सै बाबू। हैं? बेटा, अगर परमात्मा किमे करे ना, तो इंसान उसने दुख सुख पाके बर्दाश्त कर लेगा। परमात्मा की मर्जी समझ के भी उसने भुगत लेगा। मगर जो ये इंसान करे ना, इंसान पै कदे भी बर्दाश्त कोनी होवे, उसका जोर कोनी चाले, वो घुटे जागा अंदर। अर आज, आज तो मन्नै कहो कि मेरा बेटा मेरे गैल है। आके देखो मेरे स्यामी मेरे दुश्मन के कहती वा, अक घर मेरा है। आज बताऊंगा उसने कि घर किसका है यो। इतना बाबू, तू इतना गुस्से में ना होवे, छोड़। बेटा, इस भीतरला में कितना छो भरया है, कितना गुस्सा भरया है। आज सारा जहर उगल दूंगा उस नागिन के ऊपर। रिया, के गलती है? मैंने क्या कही थी? इतनी जोर तै क्यां तै पकड़ रहा है? इस घर में मेरे हिसाब तै होगी। वो भाभी, वो ठीक तन्ने करया। जो मेरी माँ दुआई दिया करती, वो तन्ने बंद करवाई। क्यों? के कमी थी? मन्ने के कर दिया? कप्तान, कैसे यो? अरे नहीं, कुण सै या? के लागे सै तेरी या? अरे, कर छोरी का। पूरा ना। के है? खबरदार सै तो छोरे का हाथ ला दिया तो। फिर यो क्यूकर कालर पकड़ रहा छोरे का? पकड़ रहे हो कालर। गलत नहीं है। चुप हो जाइए। आगे ना। कालर छोड़ परे। पाछे नो। कालर छोड़ छोरे का। बाबू, डाट इन्ने। मैं कहूँ हूँ, आपस में दोनों का फैसला होने दे आज। आज बेरा पड़ जाएगा। फिर हाथापाई क्यां तई? हाथापाई यो के कर था इस बहू के गैल? सुन। जब कड़े गई थी तू? के रिश्ता सै तेरा इसका? कोई रिश्ता कोनी। क्यों कोनी रे? ये शिक्षा दी थी तन्ने? ये शिक्षा दी थी के तन्ने? हाँ, मैं बताऊं। जिसा था उसा है। चुप, चुप। सांस निकल। इज्जत सै या, आग ला दूंगा जे इस पे बात आगी तो। ध्यान कर लिए मेरी बात ने। और बात सुन ले, इब ती मैं चुप था, सब किमे देखण लगा। इब तू चुप रहेगी और तू देखेगी। छोरे का नहीं मार दोगे जब? अच्छा, तेरा छोरा छोरा है, यो किसे का छोरा कोनी है? तन्ने पागल बना के रख्या, के सोच्या इसका कोई कोनी? छोरा था जब तो ब्याह कर दिया। चुप, मन्ने सारा बेरा है। सुरेंद्र मेरे तै दूर कोनी, उसने मेरे ती सारी बता दी थी, तन्ने क्यां खातर ब्याह करया था। और तेरे जो कारनामे हैं ना, एक एक गिणान लग गया ना, मेरे ख्याल में इस छोरा और बहू के नजरां में कदे भी कोनी उठेगी तू। बेटा, हाँ बाबू। तन्ने कोनी बेरा, इस बीरबानी की कोशिश या थी कि तन्ने मार दे और जमीन सारी इसका नाम। अरे। बोल, या ठीक नहीं? के बिगाड़ा था मन्ने? बोल, सुन्ना क्यों हो गया? जो सच्चाई है बता तेरी माँ के स्यामी। बोल, माँ बेटा नजर झुकाए खड़े हो। माँ, तन्ने पहले कहूँ था, इतनी ढील ना देवे, करवा ले साइन, न कि तू ए कोनी मानी। डट जा बेटा, इब तो डट जा कम तै कम। के बिगाड़ा था मन्ने तेरा? मेरी आंख्यां में आंख मिला माँ। आंख्यां में आंख। मन्ने तेरी कोख तै जन्म तो ना लिया। बेटा, माफ कर दे, मैं लोभ मान दी होगी थी। मेरे न्यू थी, जितनी सारी धरती है, जितना घर जायदाद है, मेरे छोरे का नाम हो जा सबके में। और आज, आज के मिला तन्ने? सिर्फ और सिर्फ आंसू। करनी का फल मिल गया, और के मिलना था? करनी का फल मिल गया। हो गए थे मेरे। अरे, तुम प्यार तो बोल के चाहे मेरी जान मांग लेते, मेरी इतनी हिम्मत ना होती कि मैं थारे तै नाट जाता, क्योंकि मैं तमने अपना भाई दिल तै मान रहा था, अपनी सगी माँ तै भी बढ़ के इसने मान रहा था। बदले में तुमने के दिया मेरे ते? सारी जिंदगी भर का जहर, हैं? जिसने एकदम भी नहीं पी सकता, मर भी नहीं सकता, जी भी नहीं सकता। अरे एक बात बताऊं बेटा, ध्यान से सुनिए, बड्डी भाभी माँ के समान हो है और तूने इसके ऊपर गंदी नजर डाली। अरे गंदी नाली का गंदा कीड़ा। और वो भी के कहूँ तन्ने, एक मेरे ब्याह राखी है, नहीं तो है ना, इतना माफ कोनी, तम लिकड़ो आड़े तै। मन्ने पीसे का भूत सवार संजय, काढ बेटा इन्हें। सब कुछ मैं ले लूं। लिकड़ो उरे तै, मन्ने इस घर में तेरी कोई जरूरत ना बाबू, या गलती तू ना करे। अच्छा, तू ही भी या गलती करण लग गया, और म्हारे में तो तेरे में क्या अंतर रह जाएगा? बाबू, मैं इतना समझदार कोनी, मैं भगवान कोनी जो माफ कर दूंगा। बाबू, माँ बाप तो भगवान के बराबर होया करे हैं, उन्हें तो अपने बालक माफ करने पड़या करे हैं। बाबू, मेरी बात सुन, न्यू कहा करें, भगवान किसी ने ना देख्या, वो इंसान के रूप में आके मदद करया करे, जो कि इसके रूप में आके हमारी मदद करी है, नया जीवन मिला है। इब इनकी जिंदगी का फैसला इसके हाथ में है, जुकर या चाहेगी, न्यू हो जाएगा। हाँ बेटा, बात सुन, कोई दबाव नहीं है तेरे ऊपर, तेरी मर्जी, तू इन्हें रखना चाहे तो रख, काढना चाहे तो काढ दे। बाबू, मन्ने माफ कर दे। माफी मांगना आगे होके। ना माँ, किसी बात करण लाग रहे हो? बेटी। ना, मैं परिवार ने तोड़ू कोना बाबू। बेटी। मुश्किल ते परिवार एक होया है, तो मैं इसा कोई गलत कदम ना उठाऊं, ये परिवार फेर ते बिखरे। बाबू ठीक सही है, कोई बात कोनी, गलती इंसानां पे होया करे। बेटा, जे तड़के फिर बदल गए ये लोग, फिर क्या करांगे इनका? कोई बात ना बाबू, किस्मत अपनी। ए बेटी। बाबू, इसा कोनी हो। और जो भी मेरे को होया, मेरी गलती है, मैं मानू हूँ। और उसकी सजा तू मन्ने दे, मन्ने हर सजा मंजूर होगी। बस, मैं तेरे तै कोई सजा ना देती, या ही तेरी सजा है। बेटी, हाथ जोड़ के माफी मांगू तेरे पे। मैं भी बेटे के लोभ में बावली हो रही थी कती। किसी बात कहण लाग रही है माँ? बड्डा के हाथ आशीर्वाद देण ती होया करे, माफी मांगण ते ही नहीं। भाई, यो धन दौलत सब कुछ आज तक तेरी है। हम तेरे आगे नौकर हाँ, जो तू कहेगा वो करांगे। बस भाई, हमने इस घर तै ना काढे। अगर सोचे तो सब यो पागलपन है, मोह जाल। इस मोह जाल में फंस के न चाहे तो रिश्ता न बिगाड़ लो और चाहे सुधार लो। भाई, हमने तो जो कुछ दिखाया था, हमने सब कुछ देखा है। फिर भी एक बात कहवांगे कि लालच बुरी बला हो है, लालच में फंस के ना और रिश्ते ना बिगाड़ियो। और दूसरी बात, बड्डी भाभी माँ समान हो है, ये तो बड़े बूढ़े कहंदे आए हैं और सब ने सुनी भी होगी। और दूसरी बात एक और कहवांगे कि सौतेली माँ कदे तो बदनाम है, अक सौतेली माँ तो दुश्मन हो ना। सौतेली जरूर हो अगर साथ में उसका माँ शब्द लागे है। और जो माँ हो है ना, वा मेरे ख्याल में कदे सौतेली कोनी हो। माँ तो ममता का सागर हो है। इसे के साथ जय जवान, जय किसान, जय भारत, जय श्री श्याम।